पंहिंजा ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे ख़ुशि आमदीद। दोस्तो हाणे जेको आहे तव्हां ॾिठो त हसीना बेगम तंग थी चुकी आहे ब्लैकमेलिंग मां, हेॾां होॾां उनजो मथो फेरे थो। होॾां चाकर ख़ान बि हाणे पंहिंजे जेको आहे कातिलनि जेके भाउ पीउ जे कातिलनि जे वेझो वञी पुॻो आहे, उनखे सम्झ अची चुकी आहे त हीअ कहिड़ा कहिड़ा मुनाफ़िक आहिनि। सांवल काफ़ी ॻाल्हियूं ॿुधाए चुको आहे। सांवल खे यकीन आहे त चाकर मुंहिंजी ॻाल्हि ते यकीन कंदो। हसीना खे यकीन आहे त मां आहिस्ता आहिस्ता चाकर खे मराए छॾींदुसि। त होॾो हमले खां बची वियो आहे त हाणे ज़हर जे ज़रिए कंहिं न कंहिं ज़रिए बहरहाल हुननि जी पंहिंजी कोशिशि आहे, पर हाल जेको आहे हू चाकर ख़ान खे मारण में एॾो जल्दी कामयाबु न थी सघंदा। चाकर ख़ान इन्हनि खे एॾो आसानी सां हथ मतिलबु सुठे नमूने सां इन चाल में कोन फासंदो। बाक़ी हू सौट त पाण में विढ़नि था सिकू वारा। ड्रामो उहे बहितरीनु मोड़ ते अची चुको आहे। इन खां अॻिते हाणे एक्शन ई एक्शन आहे, धमाको ई धमाको आहे, ज़बरदस्त बहितरीनु ई बहितरीनु आहे। ऐं सांवल बि पंहिंजो बहितरीनु किरदारु निभाए रहियो आहे। होॾां वरी चाकर जो सौट बि सुठो किरदारु निभाए रहियो आहे। ख़ुदि पाण चाकर बि जेको आहे सुठी कोशिशि कई आहे ड्रामे में। होॾां जाबर जो किरदारु वरी अजीब क़िस्म जो आहे। हेॾां तव्हां ॾिठो ज़ाहिद सिद्दीकी बि ज़बरदस्त कहाणी में आहे।